सुना हम बतावत है असली बात। बता दो। कई साल बीतल ए पिया भइल हो गवनवा। रहेला विदेशवा पिया हो, अरे रहेला विदेशवा पिया हो, बरहो महीनावा। अरे तो तू ही बतावा विदेशों में तो रहल जरूरी है नु बा का हो? का हो? कहतनी जे विदेशों में रहल जरूरी है नु बा। खाली कमैला जरूरी बा और कुछ और जरूरी ना बा। काहे ना? जब न कमाई ये धन के से दुख सुनईबू।